रे रातें रती निंदर न आवे, ॾींहां रहे हैरानी हू। आरिफ दी गल आरिफ जाने, क्या जाने नफसानी हू। कर इबादत पिछू तासी, तेरी ज़ाया गई जवानी हू। हक हुजूर उन्हां हासिल बाहू, जिना मिलिया शाह जीलानी हू। तर्जुमो, महबूब जी तलब में रात जो रती बराबरि निंड नथी अचे ऐं समूरो ॾींहुं हैरानी में गुज़रे थो। ऐं तालिब आरिफ जी ॻाल्हि खे आरिफ ई सम्झी सघे थो, बाक़ी नफ़सानी ख़्वाहिशूं रखंदड़ आरिफ जे कलाम खे छा सम्झी सघंदो। ऐं तालिब हिन चंद ॾींहंनि वारी ज़िंदगीअ में अल्लाह ताला जी इबादत करे वठि, वरना उहो वक़्तु बि अचण वारो आहे जॾहिं तूं पंहिंजी जवानी ज़ाया करे पिशेमान थींदे। ऐं बाहू हक़ हुज़ूरी हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त उन्हनि खे हासिल थियो जिन खे शाह जीलानी सैयदना गौसल आज़म सैयद अब्दुल क़ादिर जीलानी महबूब सुबहानी गौस समदानी शहबाज़ ला मकानी मिलियो।